कइसे कर दूं कि मोर हर दुआ बेअसर हो गे? मैं जब भी अपन मन के बात कहिथों त मोर कृष्णा तक खबर चल जाथे। जीत पक्का होय त अर्जुन हर कोई बन सकथे, पर जब मौत पक्का होय त अभिमन्यु बनई बर हिम्मत चाही। जिंदगी म दू झन जरूरी हवय, एक कृष्णा, जे लड़े बिना जीत पक्का कर दे, दूसर कर्म, जे हर हाल म साथ नइ छोड़े। श्री कृष्णा कहिथे, खुद ला कभू कैसिनो के आदत मत बना, काबर के इंसान मतलबी होथे। जब पसंद करथे त बुराई भूल जाथे, जब नापसंद करथे त अच्छाई भूल जाथे। इंसान के दू रूप होथे, एक जे समझ आथे, दूसर जे बस देखाय बर होथे। कुछ मनखे इंसानियत बर जियत हवे, कुछ अहंकार बर। जो मासूम रहिथे वो गुस्सा म भी शांत रह जाथे। इज्जत ओखर मिलथे जे इज्जत देथे। आजकल लोग दिल से नइ, जरूरत से रिश्ता बनाथे, एही से कभू कभू नवा लोग पुराना ले बढ़िया वफादार मिल जाथे। गिरगिट जइसन रंग बदलइया मनखे ऊपर भरोसा मत कर। कोनो के बात बार बार बदलथे त ओखर ऊपर विश्वास मत रख। इंसान बदलथे नइ, बस नकाब उतर जाथे। सहते सहते जब कोई मुस्कुरा देथे, त ऊपर वाला ओकर बदला लेथे। मकान बड़े होए ले घर नइ बनथे, माँ बाप के प्यार से घर बनथे। पैसा ताकत हवय, पर परिवार असली जड़ हवय। जड़ बिना पेड़ खड़ा नइ रह सकय। अकेले रहना सीख, काबर के सब समय साथ नइ देथे। अहंकार मत कर कभू, काबर के तैं देथस या बस कर्ज उतारथस, पता नइ चलय। भूल होथे त सीख मिलथे, पर जीवन भर ओही गलती दोहरावत नइ रहना चाहिए। अकेला हस त समझ ले, तैं खुद एक साम्राज्य बनाय सकथस। दिमाग कम, दिल ज्यादा चला। कभू कभू जीत बर सब कुछ दांव म लगाना पड़थे। वफादारी उही मिलथे, जब बात दिल ले होथे, नोट ले नइ। छोट हार ले मत डर, बड़ा जीत उही ले बनथे। अच्छा इंसान उही होथे, जब दुनिया ओकर अच्छाई के मजाक उड़ाथे। जिंदगी म समझ आथे, लोग बदल जाथे, वक्त बदल जाथे। मौन रहना एक साधना आय और सोच के बोलना एक कला। जो सीधा बोलथे वो कड़वा लगथे, पर वो कभू धोखा नइ देथे। सच्चा रिश्ता अकेलापन म भी मजबूत रहिथे। सबले बढ़िया लोग वो हें, जे दूसर ले उम्मीद छोड़ देथे। विश्वास सबसे सुंदर फूल आय, जे दिल म उगथे। दुख सबके जीवन म आथे, पर सहन करे वाला मजबूत बन जाथे। जो वादा निभाथे, वही असली इंसान होथे। एक धोबी के घर म एक गधा अउ कुत्ता रहत रहिस। गधा सोचिस, कुत्ता आराम से खाथे, मैं मेहनत करथों। त ओ भाग गे। रास्ता म ओला खेत म मार खाय लागिस। फेर ओला एक शेर के खाल मिलिस, ओ ओला ओढ़ लिस। अब सब डर गे, गधा राज करे लगिस। पर एक दिन ओ रेंगिस, ओकर आवाज निकल गे, असली रूप खुल गे। लोग लाठी लेके ओला मार डारिन। गधा समझ गे, शेर के खाल पहिरे ले कोनो शेर नइ बन जाथे। असल ताकत मेहनत म हवय, न कि दिखावा म। श्री कृष्णा के नाम ले सब बदल जाथे, दिल साफ होय त किस्मत भी बदल जाथे। वीडियो म बस इतना ही, मिलथन अगले वीडियो म, अपना ख्याल रखना। जय श्री कृष्णा।